हेलो फ्रेंड, मैं आरती तिवारी अपने यूट्यूब चैनल पे आप लोग का स्वागत करती हूँ। छोटे को नमस्ते, बड़े को प्रणाम। देखो, मैं एक प्यारा सा नाचे पर के गाना गाने जा रही हूँ। आप लोग जैसे लगेगा लाइक और सब्सक्राइब करना, ज़्यादा से ज़्यादा मेरे चैनल को आगे बढ़ाइए। सभी फ्रेंड लोग से निवेदन है, माता बहनें चाची माई सबसे राधे राधे। मेरे आज चैनल को आगे बढ़ाओ और गाना पूरा देखना, स्किप करके मत देखना। राधे राधे, हरे कृष्ण। लगी पैरों में ठोकर चलब कैसे, लगी पैरों में ठोकर चलब कैसे, पिया जाबा विदेशवा रहब कैसे, जाबा विदेशवा रहब कैसे, लगी पैरों में ठोकर साहब कैसे, राजा जई है विदेशवा रहब कैसे, राजा जई है विदेशवा रहब कैसे। सास बोली बोलाई ससुरे बोली बोलाई, सास बोली बोलाई ससुरे बोली बोलाई, तोरे माई के बोली साहब कैसे, राजा जाबा विदेशवा रहब कैसे, सैया जाबा विदेशवा रहब कैसे, लगी पैरों में ठोकर चलब कैसे, राजा जाबा विदेशवा रहब कैसे, सैया जाबा विदेश रहब कैसे। जेठ बोली बोलई जेठान बोली बोलई, जेठ बोली बोलई जेठान बोली बोलई, जेठ बोली बोलई जेठान बोली बोलई, तोरे चाबी की बोली साहब कैसे, तोरे भाभी की बोली साहब कैसे, राजा जाबा विदेशवा रहब कैसे, सैया जाबा विदेशवा रहब कैसे, लगी पैरों में ठोकर साहब कैसे, लगी पैरों में ठोकर साहब कैसे, राजा जाबा विदेशवा रहब कैसे, सैया जाबा विदेशवा रहब कैसे। देवर बोली बोलई देवरान बोली बोलई, देवर बोली बोलई देवरान बोली बोलई, तोरे छोटी के बोली साहब कैसे, तोरे छोटी के बोली साहब कैसे, राजा जाबा विदेशवा रहब कैसे, सैया जाबा विदेशवा रहब कैसे, लगी पैरों में ठोकर साहब कैसे, लगी पैरों में ठोकर साहब कैसे, राजा जाबा विदेशवा रहब कैसे, राजा विदेशवा रहब कैसे। राधे राधे।